कइसे बोला बेटा? हाँ, बोल, ओती बोल। ओती बोला, हाँ। आवा ना, आवा ना। आवो, आवो, आवा, आवो, आवो। आवा, फोटो ले आ। हाँ, अच्छा से बोलबे। चलो, शुरू हो। एक, दो, तीन। एक, दो, तीन। हाँ। अब कइसे बोला? अब बोला? ले बोल। अब का बोल? कोन बोलही त? एक तेला कथे, एती देखाओ कि ओती देखाओ, मोला समझ नहीं आत। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। कथा समाप्त होए के बाद लोगन मन के जो है भीड़ ला देखव आप मन, कितना भीड़ है, लाखों की संख्या में शिव भक्त मन पहुँचे हुए हैं। और ये देखत हो मेन पंडाल है, मुख्य पंडाल है, तीन बड़े बड़े विशाल डोम बने हैं यहाँ पास। और ये जो है ये मेन पंडाल है, आप मन ला दिखान हमन हा। और ये तरफ छोटे छोटे अउ पंडाल बने हुए हैं। तो जहाँ भी शिव महापुराण कथा होथे, बढ़िया सुने बर आथे लोगन मन हा। जी जी, श्री शिवाय नमस्तुभ्यं। शिवाय नमस्तुभ्यं। काबर हाँसत हो? अच्छा लगा महाराज जी के, प्रदीप मिश्रा जी के भागवत पुराण। अच्छा लगी? अच्छा लगी। कहाँ ला हो? हम लोग दुर्ग से आए हैं। शिवपारा। शिवपारा दुर्ग से आए हैं। हाँ, का नाम है? रामबाई देवांगन। अच्छा, बढ़िया। तो शिव महापुराण कब ले सुनत हो? हमरा 18 साल हो गए। 18 साल हो गए। 18 साल हो गए। हाँ। कैसे लगथे? जुड़े हुए हैं ना, पारिवारिक जुड़े हैं, पारिवारिक संग से जुड़े। कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे। अच्छा लगथे। हमर मनोकामना सब पूर्ण होवत। पूर्ण होवत हे। अच्छा, पूर्ण होवत हे ना? हाँ, हाँ। चलो, बढ़िया। बाल बच्चा सब एकरे दुआ से ही, मतलब, नौकरी चाकरी लगे हे, पढ़ाई लिखाई, सब आशीर्वाद ही भोलेनाथ बोल बम का नारा है, बाबा एक सहारा। बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। 18 साल से पारिवारिक संग बोल बम में जुड़े हुए हैं, जी, जी, बढ़िया है, चलो, बढ़िया है, जुड़े रहो। महादेव की कृपा अपन ऊपर बरसत रहे, हमर बने, बने, बस। महादेव कृपा बने छुए हमर ऊपर। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। चलो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। ले भैया, तहूँ देखत हस, ले कुछ बोलबे त बोल ले भाई। नाराज मत होबे। नहीं, नाराज नहीं है। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ला हो? मैं धमधा ले आए हन। हाँ, बढ़िया लगथे शिव महापुराण। बढ़िया लगथे। चलो, बढ़िया है। हाँ। ठीक, ठीक। हाँ। अउ देख सकथो आप मन, ये तरफ के जो है माहौल आप मन ला दिखाए के प्रयास करथन। लोगन के यहाँ पास जबरदस्त भीड़ देखे बर मिलत हे। शिव महापुराण यहाँ होही करके एक साल से पहली के प्रचार प्रसार चलत रहिस हे कोरिया में, और बढ़िया उत्साह देखे बर मिलत हे यहाँ शिव भक्त मन के। और जो है हमन ह गोठ बात करे के प्रयास करबो, ए डहान ले भक्त मन ह अपन अपन घर दुआर जात हे और कुछ कुछ अउ हे। ए मन ह गोठ बात करबो कि देखत हे। ले बोलो भाई, श्री शिवाय नमस्तुभ्यं। ओती देखो ना। ए रायपुर से आए ला बोलो। अच्छा। ले कोन बोलही त? एक तेला कथे, एती देखाओ कि ओती देखाओ, मोला समझ नहीं आत। शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। त कब ले सुनत हो शिव महापुराण? टीवी में रोज सुनथन भैया, रायपुर में होइस ना, नहीं जा पाएन। तो आज यहाँ आए हन दुर्ग मोर मायके, त मोर मम्मी द्वारा यहाँ आए हन। अच्छा, सब उपाय करथो नहीं, महाराज बताथे ते? हाँ, करथन ना, एक लोटा जल चढ़ाथन। अउ पशुपति? पशुपति उपास अभी दो हो गए हैं, अभी तीन बाकी है। चलो, बढ़िया है। आप मन के मनोकामना पूरा होए भैया। हाँ, बढ़िया। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहूँ बोल, श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव। महादेव। ले दीदी गोठिया, फोन में गोठियात हस, बिकट बिजी रहे, तेखर सेती नहीं आ रहे हो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। कैसे लगथे शिव महापुराण? बहुत अच्छा लगथे, यहाँ आके सुनना बहुत अच्छा लगथे, यहाँ आके। कहाँ ला हो? दुर्ग से ही हरन। अच्छा, दुर्ग ले ही आ हो। हाँ जी। चलो, बढ़िया है। उपाय करथो? हाँ, करथन भैया। करथो? हाँ, मैं तो सफल होवत हे? ड्यूटी वाली हरो तो। अच्छा। मोला बहुत लेट हो जाथे। घर आना जाना में बहुत लेट हो जाथे मोला। फिर भी समय निकाल लेथो? समय निकाल लेथो, जी। चलो, बढ़िया है। ठीक है। श्री शिवाय नमस्तुभ्यं। शिव शिवाय नमस्तुभ्यं। कैसे, बढ़िया? बहुत बढ़िया है। बढ़िया हस? हाँ, बहुत बढ़िया। कहाँ ला हस? मैं, हाँ, यही देवकर खुरुद बोर्ड, बेमेतरा जिला से। चलो, बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ला हो? रायपुर ले आएन भैया। अच्छा, तो जात कैसे हो? रुको नहीं रात कन? नहीं, बहुत दूर ले आएन हमन हा। बढ़िया, 7 दिन ले रुकते हो कथा पंडाल में, खाए पिए के सब व्यवस्था है किथे? हाँ, हाँ, सुने हवन भाई, हावय कहिके। लेकिन हमन घरो ल देखे ल लगथे। हाँ, परिवारो ल देखना है। हाँ। चलो, बढ़िया हे। घर परिवार ला देखे ला। हर हर महादेव। बोल बम के नारा हे। हाँ, सब हमारा सहारा हे। कहाँ ले हव गा? मैं खेरधा से आए हूँ। अच्छा, बढ़िया लगथे यहाँ के माहौल? बढ़िया लगथे, बढ़िया लगथे। अच्छा। हाँ। कुछ कमी व्यवस्था में? नहीं, नहीं, कुछ कमी नहीं है, पूरा भोले बाबा के सहारा है। हाँ, तो का कमी रही? अउ का कमी ओकर रहत ले? बिल्कुल सही बात हे। हाँ, सही। भोले बाबा के रहत ले का कमी रही से कहाथे। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो? भरदा, साजा भरदा, दुर्ग जिला। ले बोलो, एक साथ बोलो। हर हर महादेव। हर हर महादेव। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। हर हर महादेव। ले, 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 ते बोल तो। कैसे बोला बेटा? हाँ, बोल, ओती बोल। ओती बोला? हाँ। आवा ना, आवा ना। आवो, आवो, आवो। आवा, आवो, आवो। आवाज फोटो ले आ। हाँ, अच्छा से बोलबे। चलो, शुरू हो। एक, दो, तीन। एक, दो, तीन। हाँ। अब कैसे बोला? अब बोला? ले बोल। अब का बोल? का बोल? ए, कहाँ ले हस, का नाम हे? अरे, असनारा ले हे। अच्छा, नाम का हे तो? फेकन नाम हे। के साल चलत दाई? मोर 60, 60, 60। 60। त ते कब ले सुनत हस शिव महापुराण? आज आए हँव बेटा, पहली। पहली बार? हाँ, हाँ। जीवन में पहली बार? पहली बार जीवन में, कोनो में नइ गे रहेंव, आए। त कैसे लगिस पहली बार अइसन देखे? बढ़िया लगिस। बढ़िया लगिस। हाँ, हाँ, एकदम मेला बरोबर लगत हे। मेला बरोबर लागत हे, बड़ सुंदर लागत हे, जातिच झन तइसे लागत। त काबर जावत हस तैं? त कैसे करब? इहाँ बढ़िया खाए पिए के सब व्यवस्था हे, कहाँ? हर व्यवस्था हे, त गाय भैंस के कोन करही, भैंस लोग लइका तो होही, तो बेटा नाती। बेटा काम में गे, बेटा। अच्छा। काम में गे, तेखर से घर में, मैं हाँ, इहें रह जाती। हाँ। हाँ, इहें रह जाती। चल। बढ़िया शिव महा, ये उमर में घलो मोह माया ये उमर में मैं कोई दुनिया में नइ गे रहेंव, इहें आए हँव भाई। हाँ। इही देखे। मोह माया छोड़ के भगवान के भजन करना माया मोह छोड़ दे, इहें आए दौड़त। तब नोनी बाबू घर जात, 7 दिन ले रहा। नहीं, नहीं बने। अब आ जाबो, रोज आबो। एक आध भजन सुना, चल अब संगवारी। भजन तो मोला नइ आय, ले आ, ले से गाय। चल। मोला नइ आय, चल। ए, ले। किरण कहाँ? चल, आ भजन। आना रे, गाना रे, असनारा के नाम ही। और असनारा के पूरा टीवी में आही यार, टीवी में आही, ले, चलो। गा रे, गा, गा। चलो भाई। ए, तो सबो, सबो। ले ना, एक ठन गा रे। मंदिर में गाथन तेला गा। सब कहूँ गा रे, कहूँ गा। तेरी डमरू की धुन सुन के मैं काशी नाम समाया है, मेरा भोला वापस आया है, मेरा भोले बाबा सहारा है, मेरे भोले बाबा में ओम समाया है, मेरा भोले बाबा सहारा आया है, बाबा मेरे भोले के जटा में गंगा है। वाह, बढ़िया, बहुत बढ़िया दाई हे। अच्छा लगिस, वाह, वाह, बहुत बढ़िया दाई, धन्यवाद, अच्छा भजन सुनाए हो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले हो? मैं दुर्ग उरला ले हूँ। अच्छा, तो कैसे लगथे शिव महापुराण सुनथव आप मन? बहुत ही अच्छा लगथे। अच्छा लगथे? हाँ। कुछ उपाय करे हो? उपाय वही, एक लोटा जल हर समस्या के हल। तो जीवन में बदलाव आए हे जब ले शिव महापुराण सुनत हो तब ले? जी। कैसे टाइप के बदलाव, कुछ बताहू उदाहरण, हमर संगवारी मन ला बताहू। उदाहरण, अब भक्ति करना है तो सब फिर वहाँ तक पहुँचना चाहिए। भक्ति के, जब हम शिव के भक्ति करबो तो अपन जीव ही तो शिव है। हाँ, ये विश्व ही तो शिव है, और ओकर सेवा करना है जी। और ओकर भक्ति करना है। तो घर जात हो अउ कि रुकहू? नहीं, जहाँ हमर महाराज जी रुके हे, वो मोर भांजी के घर है। अच्छा, चलो बढ़िया, तो पूरा 7 दिन सुनहू। हाँ। चलो बढ़िया है। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। चलो ठीक है। हाँ, ठीक। शब्द बोल लो। हर हर महादेव। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं। कैसे लगथे शिव महापुराण? हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। सर, आप मन के चैनल हमन बहुत अच्छा लगथे हमन ला। मोर मितानिन, आपके सब चैनल हम आप देखथन, आप मन के फॉलो भी करथन। धन्यवाद। धन्यवाद। श्री शिवाय नमस्तुभ्यं। ठीक है संगवारी हो, वीडियो ले यहीं आखिरी करथन, देखत रहो मोर मितान चैनल।